राम राम जी सारया नै, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। किचन गार्डन का गेला है। किचन गार्डन में देखो भाई, कितनी तड़ी तड़ी काकड़ी है। देखो क्यूकर तड़ रही है, तड़ोड़ी काकड़ी बहुत स्वाद लाग्या करे, नाकू छोड़ोड़ी है। ये तोड़ लिए, काचर तोड़ लिए, तोड़े कोनी, ये भी किरियोड़े काचर ठाए हैं। और बैड़ करेले तोड़ लिए, बैंगन तोड़ लिए, और ये काकड़ी भी, काकड़ी तो आपे नाकू छोड़ रही थी। और कई ये काकड़ी और लाग रही है, ये इसी ये सब्जी आली लाग रही है, सब्जी आली भी है, ये खाण आली भी है, चाहे खा लो चाहे सब्जी बना लो। ये सब्जी की है और वो खाण आली है। घणी है बड़ी बड़ी काली तो काकड़ी समड़ी है कोनी, 3 महीने 4 महीने हो गए लागदिया नै, खूब होई है जमा। पर काकड़ी कम होई है, नूना भी लाग रही पिछले साल तर काकड़ी ज्यादा हुई थी। हाँ, पिछली साल ये भी हुई थी, फिर भी काली ये घणी है। और काचर तोड़ लिए, किर रहे थे, और यू देखे किरोड़ा और पै गया। किरे किरे ठाया करूँ हूँ, कोन तोड़्या करदी, किर जे नी उसने ठा लूँ। या पूरी बड़ी बेल है, ओड़ लग जा रही काचरां की, और ओड़ लग, और नींबू और तोड़ ल्याऊँ। भिंडी कोन तोड़ी? भिंडी तोड़ ली, भिंडी तले दब रही है, क्योंकि थोड़ी थोड़ी रोज कट्ठी कर ल्यां। हाँ, तीसरा चौथे दिन बना ल्यां भिंडियां नै। और एक और दिखाऊंगी, देखो फ्रूट्स में ये काली धोखा देगी, ये काली अमरूद है नी, असल में तो ये साल होवे है, बारिश के मौसम में कीड़ा होए बिना रोवे कोनी है। देखो क्यूकर गल गए, लगे लगे, ये तोड़े कोनी, और आपे टूटे हैं और नू गल के पड़ गए हैं। सारे खराब हो सारे रहे हैं। खराब है ये तो, मतलब ना ठीक पाऊंगे, थोड़े कच्चे हैं जिनसे, फिर इन कच्चा का करां भी के, थोड़े ही पाके हैं, उसे में कीड़ा हो जाए है। ये देखो कितना सुथरा है और कच्चा है, इसमें भी कीड़ा हो रहा है। ये देखो सारे खराब हैं। ये लग रहे खराब दोनों। सारे खराब हैं काली तो, इस मौसम में होए हैं खराब, कीड़ा होए बिना रंदा कोनी। फिर भी इतने खराब तो पहली बार ही हुए हैं, नहीं तो थोड़े से नु खाने लायक तो होया करदे। सामण में होया करदे नी, कितने अच्छे होया करदे। मीठे भी होया करदे इसके एकदम। ये काकड़ी हो पाएगी, तड़ियोड़ी। ये देखो नाकू छोड़ गई, बे छोड़्या नाकू। ये नोट आई नी, और तड़ रही है, बहुत स्वाद मीठी है भाई, आम बरगी काकड़ी है। इसका तो जमा ई मीठी लागे इस काकड़ी का, उसका कई लाग रही है, इसका या एक लाग ली, एक 3-4 दिन होए जब तोड़ी थी, नाकू ए छोड़ रही थी, वा इसते भी पीली थी, एक ही 2-3 दिन में फिर लाग जाएगी इसका। काकड़ी खा लो भाई, तड़ियोड़ी, ये देखो ये तड़ियोड़ी काकड़ी बहुत स्वाद होवे है। राम राम जी सारया नै। अच्छा, सॉरी, राम राम भी कोनी, मेरी भी कोनी हुई है। राम राम जी सारया नै। और ये दो टोकरी फ्रूट्स की तोड़ ल्याए, फ्रूट्स की भी और वेजिटेबल्स की भी। और एक ककड़ी तो काट भी ली, और ये इतनी ज्यादा मीठी है नी, बहुत ज्यादा टेस्टी है, एकदम मुंह में जांदे घुल जे हैं। ठंडी होंदी तो और ज्यादा अच्छी लागे। ठंडी है, सही तो है। ठंडी कड़े है। बर्फ के टुकड़े घेर लो, ठंडी आपे हो जाएगी। खरबूजा जैसी लागे या, है नी? बहुत स्वाद है नी? एकदम पूरी की पूरी दानेदार सी टेस्टी है। छील के ना, काट के ना खा ली नी आती, जद याद आई, बोल्या ब्लॉग में तो दिखा दिया, बोल्या मीठी है काकड़ी। और ये तीनों मीठी पाऊंगी, तीनों तड़ रही है। देखो, या भी तड़ रही है, या किर रही थी, और या भी तड़ रही है, और दिखाई थी गार्डन में। इसने काट ले। मुंह को ले काट काट के खा लो। बहुत ज्यादा बड़ा पीस है ये। हाथ गला टूट दे रहा तो चक्कू लाने की जरूरत है कोन थी। खा लो मम्मी। खा ली मन तो। कड़वे करेले, कड़वे बैड़ करेले। अच्छा, ये बैंगन, नींबू, नीचे भिंडी है, लाल मिर्च है, टिंडसी, काचर। काचर और बनास्पति है नी, बेरा नी कौन सा जनोर खा गया। 10-12 लाग रही थी, पहले दिखाई दी ब्लॉग में। या एक बनास्पति पाई है भाई, आखिरी की। बाहर को होगी बारिश आ गई, चद्दर सूखे हैं। बारिश आ गई। और ये काचर भी आए भाई चटनी खातर, और ये काकड़ी खाण खातर, और सब्जी की लाग रही है, सब्जी बनानी होगी तो ये तोड़ दिया इतना सारा। कपड़े तार लो। कपड़े तार लो, बारिश आ गई भाई। सुबेरे भी आई थी बारिश और ही फिर आ गई। सुबेरे तो 6 बजे, एक 7 बजे सी आई थी। थोड़ी थोड़ी आवे, ज्यादा अच्छी तरह कोनी आंदे। फुहार सी, सामण की फुहार पड़े है। सामण की घटा है छाई, मौसम ने ली अंगड़ाई। ये आगे को करा जी को? या होण लगी बरसात। या होण लगी बरसात, मेरा नाचे भोलेनाथ। फिर इन कावड़िया के साथ, मेरा नाचे भोलेनाथ। सामण की फुहार पड़न लागी भाई, जमा नू लागे जणु सामण सही लाग गया। बुधवार ने लाग जाएगा सामण। है, इस बुधवार ने? बुधवार ने लाग जाएगा, गलत कहा हमने, बेरा नी भाई, मेरा आइडिया हक रहा, मन तो बुधवार ने लाग, आज बुधवार है नी, अगला बुधवार ने लाग जाएगा शायद। ट्यूसडे ने बुधवार कहण लग गए के? अच्छा, आज बुधवार कोनी, आज मंगलवार है भाई, अगला बुधवार ने पुणवासी है। सीर मरोड़ा का दिन हो है, सामण भी लाग जाएगा और साढ़ का भी, साढ़ उतर जाएगा और सामण लाग जाएगा। ले भाई, खाणा भी बनावां हां, खावां भी हां, और बहुत बुरा हाल हो रहा है दुनिया में, देख के ना जी भी नहीं करता, फिर भी भूख लागे है, बालकां ते भी खुआणा पड़े है, खुद भी खाणा पड़े है। जो ये रील देखा है नी, जो दिल्ली में हालात हो रहे हैं, उसमें तो रूह भी कांप जे है। जो आने वाला देश का भविष्य है, उनका गैल के बर्बरता कर रखी है, कितने तो मर गए, कितने तो बर्बाद हो गए, कितने पिटे हैं, क्यूकर मारे हैं, छोरी लग नी बख्शदे, छोरियां के भी कितने मारे हैं, नू रोवे है, पब्लिक नू रोवे है, बस रोणा आवे है देख के ना। बहुत बुरा हाल हो रहा है भाई। बस ये देखूं थी मैं तो, ये वीडियो बनांदे बनांदे जब देखा मन तो इतनी बुरी हालत हो रही है, क्योंकि भाई टाइम कोनी मिलता रील देखण का। और फिर सुना तो हाँ कितने दिन हो गए, कितना बुरा हालात। हालात हो रहे हैं देश में, जणू काटे हैं, जणू के डांगर हैं। इन्हें देश चलाणा कोनी के? देखो के बुरी हालत कर रखी है देश की। छोटे छोटे 15-15 साल के बालकां के गेल के हालत कर रखी है। के के देखांगे भाई अपने भारत में, अपना भारत देश महान है, इस महान देश में के के हो रहा है आने वाले भविष्य के गेल। इतने बालकां ने पीटे है, देख्या नहीं जांदा भाई। बहुत एक कसूती तरिया, नू नहीं देखते, डांगरां की तरिया मारे हैं, डांगरां की तरिया। न्यू बर्बरता करी जाया करे के बालकां के गेल? अपने शांतिपूर्वक बैठे थे, शांतिपूर्वक प्रदर्शन करे थे। बस बुरा हाल हो रहा है भाई, दुनिया में बहुत बुरा हाल हो रहा है। बस पूछो ना, रूह कांप जे देख के न, कुकर नू मारे थे डंडे नू, कसूती तरिया, छोरियां ने देखे थे नी, छोटे बालकां ने देखे थे नी। 18 साल के, 15 साल के कितने हुए हैं बालक, कुकर पीटे हैं, क्यूकर रूह नहीं कांपदी इनकी। बहुत बुरा हाल हो रहा है भाई, बहुत बुरा हाल। शांतिपूर्वक प्रदर्शन करे थे, शांतिपूर्वक बैठे थे भाई, फिर मार पिटाई का के मतलब? छोटे छोटे बच्चा ने किस तरिया मारे, के असर होगा उन पर, कुकर करेंगे वहाँ? पढ़ाई लिखाई नहीं होगी तो, अपनी मांग ही नहीं मांगी जाओगी तो किस तरिया भारत चलेगा, किस तरिया देश चलेगा? फिर वो तो एजुकेशन सिस्टम तो है ही खराब। बहुत। और पेपर लीक वगैरह भी पहले भी होंदे होगे, थोड़ा सोशल मीडिया का ये सब ज्यादा हो गया तो वो बेरा पड़ जे सब ने। पहले भी होंदे होंगे, सारे काम होया करदे, पहले भी होया करदे। इब तो बहुत बुरा हाल हो रहा है, बहुत ही बुरा हाल हो रहा है, बहुत ही। और जो ये दोबारा दोबारा पेपर देने तो कितने ज्यादा मुश्किल हो जाए, एक ही बार इतना मुश्किल है, दोबारा देना तो बहुत ही ज्यादा मुश्किल हो जाए। वही है, सारा वही घूस चल रहा है और कुछ नहीं, सारा बुरा हाल हो रहा है। बहुत बुरा हाल हो रहा है, बोल भी नहीं पाते, के बोलां के नहीं बोलां, किसके बारे में बोलां। अपने देश में इसे, अपना भारत महान देश है, अंग्रेजां ते भी ज्यादा बर्बरता कर रखी है, अंग्रेजां ने भी नहीं करी होगी इस तरिया तो, जुकर अपने बालकां गेल है। इस तरिया अपने देश के भविष्य की, अपने देश के बालकां की पिटाई करना बहुत ही शर्मनाक घटना है भाई, अपनी सरकार खातर। डूब मरो या सरकार। और पिटे भी तो कौन है? मतलब पुलिस आले तो पिटे हैं, वे भी तो अपने हैं, उनके भी तो बच्चे होंगे जिनने पेपर दिया था या जो देण आले होंगे। हाथ कोनी कांपदे इन पुलिस आलियां के भी, नू कोनी देखदे, ये भी तो थारे हैं, तामे हो। आपस में भिड़ावे है या सरकार बैठी तमाशा देखे और आपस में भिड़ावे। फिर वो तो है जो बड़े बड़े लोग, पॉलिटिशियंस वगैरह जो भी है, उनके बच्चे तो सबके फॉरेन में पढ़े हैं आराम ते। और जो इंडिया के जो किसानां के या जो भी मजदूरां के बच्चे हैं, उनने ज्यादातर तो यही है किसानां के, किसानां के गेल के करी थी। कै साल होए हैं किसान आरक्षण ने? 6 साल हो गए होंगे। फिर जद कितना बुरा हाल था, इब लग भी पड़े होंगे वह जेल में। पड़े नहीं है कि मैं मिला भी तो कोनी आज भी। हाँ, जेल में भी होंगे भी। भी है बहुत से। आज किसान भी तो गए हैं और जंतर किसान भी जाओगे, सारा देश जाग जो भाई, मैं तो नू कहूं सारा देश जाग जो, सारे एक होवेंगे, इकट्ठे होवेंगे, जदे होगा। इब तो बात बालकां पे आएगी, पहले तो किसानां पे थी, इब तो बच्चां पे आएगी। बच्चां ना मारण लग गए तो कड़ै लग हद होगी, इब तो हद होवे किसी चीज। पेपर लीक होए है, कितनी गलत बात है, फिर भी कोनी गवर्नमेंट कोई एक्शन लेंदी इनका। एजुकेशन के बारे में, एजुकेशन खातर बैठे थे बच्चे, शांतिपूर्वक बैठे थे, मारण का कौन सा मतलब होया? मारे भी तो किस तरिया है, देख्या नहीं जांदा जी। देखा है नहीं, वह वीडियो बना बना के न डाले हैं, वह देखा वीडियो, उनमें देखी नहीं जांदी, बुरी हालत, खून लिकड़ा है, किसी का सिर में, किसी का हाथ टूट रहा है, कोई तो नू बेहोश भी हो रहा है, बहुत बुरा हाल हो रहा है। शिक्षा ही तो नींव होवे है बच्चा की, हर चीज की नींव है शिक्षा। शिक्षा ते ही आगे बढ़ेंगे। और जो भी एग्जाम्स वगैरह है, जो ग्रुप डी का है या जो भी, उनका तक एग्जाम होवे है, तो जो पॉलिटिशियंस बने उनका एग्जाम क्यां तै कोनी होंदा, जो पूरा देश ना चलावे हैं, उनका भी तो पेपर होना चाहिए। ताकतवर है, उनमें तो पावर है। तो पावर तो है, पर वो पावर भी तो एक मतलब वो होना चाहिए नहीं, कुछ स्टैंडर्ड जिसने पास करके वो पावर मिले। ये तो किसे ना भी मिल जाए है पावर। और ये भी नहीं बेरा आपां यूं बोल सकां कि नहीं बोल सकां, हाँ, के बेरा आपां ने भी अरेस्ट कर ले। आपां ने अरेस्ट क्यों करेंगे? कर सका है। गलत थोड़े ना बोल्या है। फ्रीडम टू स्पीच है वो तो। फ्रीडम कोनी इस देश में, इस देश में रहना फ्रीडम कोनी भाई। बहुत बालक के मांगे, बालक एक ही तो मांगे, शिक्षा मंत्री है धर्मेंद्र प्रधान, उसका त्याग पत्र मांगे, भाई वो सिस्टम ने सही नहीं कर सकता, नकल ना हो पेपरां में, सालों साल मेहनत करे, इतनी मेहनत करे बालक, पढ़ाई करे दिन रात, और वो पढ़णिये बालक बाहर जर पीसे मतलब पेपर खरीद के पास हो जाए, तो उसी का था भाई बार बार पेपर ना हो, हमने टेंशन ना हो, बार बार पढ़ना ना पड़े, एग्जाम ना देना पड़े, उस खातर शिक्षा मंत्री के बदलने की बात करा, इस्तीफा मांगे है। बीजेपी इतनी बड़ी पार्टी है देश की, उस पे एक आदमी नहीं जिसने रिप्लेस कर दे धर्मेंद्र प्रधान की जगह। हम बच्चों के पूरे प्रोटेस्ट के साथ हैं अपनी तरफ से पूरा समर्थन है इस प्रोटेस्ट को, बच्चों के साथ रहेंगे, जो अन्याय हो रहा है उसके विरुद्ध आवाज उठावांगे भाई। तो मिनिस्टर भी किस काम के, जब उनका पूरा वो हैंडल ही कोनी होंदा, एजुकेशन सिस्टम ही हैंडल कोनी कर सकते, तो फिर उनका काम ही के बचा है? जदे तो इस्तीफा मांगे है, इस्तीफा दो। धर्मेंद्र प्रधान, इस्तीफा दो भाई, मैं तो यूं नारे लगाऊं, चाहे मेरा चैनल भी उड़ जियो, कोई दिक्कत कोनी अपन चैनल तक। इतनी बड़ी पार्टी है, इतने सांसद है, क्या उन पे पढ़ा लिखा आदमी कोनी जो शिक्षा में सुधार सके, शिक्षा सिस्टम में सुधार सके? बस भाई, रूह कांपे, मेरे तो नू धक धक हो जाए बालकां कानी देख के ना। जंतर मंतर पे कल और आज जो हुआ, वो बहुत ही निंदनीय, घोर निंदा करते हैं हम उसकी भी अपनी ओर से। घोर निंदा के, जमाई घोर निंदा, महा घोर निंदा। बालक पिटदे देखे कोन जांदे भाई, अपना देश का भविष्य पिटदा देख्या कोन जांदा। यही तो आगे देश ने लेके जावेंगे, यही तो अपना देश का भविष्य है। इनके कंध्या पर तो जिम्मेवारी होगी आगे। इनमें तो भी बहुत बड़े बड़े नेता लिकड़ के आवेंगे, ये भी देश चलावेंगे। इनका गेला इसी इसी वो होगी तो इनका भीतर में के असर होगा? जुकर नू लट्ठां गेल नू मारे, जणू डांगरां के मारे हैं। डांगर थोड़े नहीं है। वो एजुकेशन नू थोड़े ना, कुछ तो रिजर्वेशन में चली जाओ सीट, फिर कुछ पेपर लीक में ये फिक्सिंग हो जाए, फिर जो पढ़ने वाले बच्चे हैं वो तो पीछे रह जाए हर बार। रह जाए हैं। कितने अटेम्प्ट देना पड़ा है, कितने साल बर्बाद करने पड़े हैं उनने। तो फिर या भी तो दिक्कत है नी, अगर बात मान ली तो फिर हर चीज में करप्शन है, फिर किसे और चीज पे वो करेंगे, नू भी तो सरकार सोचेगी, या मान ली तो आगे भी किमें और अड़ावेंगे। अड़ावे ही। फिर करप्शन है तो आगे आवेगा। सही करना। सरकार किस लिए हो? सिस्टम में दुरुस्त करने खातर हो। मंत्री किस लिए बनाया हो? सिस्टम को सही चलाने खातर। लेकिन वो सही चालदा नहीं तो छोड़ देना चाहिए। तो हर चीज में करप्शन है जिदे तो। एक चीज ठीक करेंगे तो हर चीज पे बैठेंगे। जिदे तो पहले भी बहुत हुए, हर सरकार में हुए हैं, थोड़ी सी घटना होंदे तो इस्तीफा दे दे हैं। लाल बहादुर शास्त्री रेल मंत्री थे और जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री थे देश के। रेल एक्सीडेंट हो गया, बिना किसी सोचे समझे, किसी को ऑब्जेक्शन करे, लाल बहादुर शास्त्री ने इस्तीफा दे दिया था बिना कुछ कहे। ठीक लोग पहले। बहुत बढ़िया था। ये इतना बड़ा प्रोटेस्ट के बाद भी एक शिक्षा मंत्री इस्तीफा कोन देंदा, की बड़ी बात है, छोड़ दे उसने। बोलते ही कोनी कोई भी, कुछ भी कोनी बोलता। तो सारे रुपये कमाण जावा है और तो किमें है ही कोनी। बस पैसा ही हो गया जिंदगी में सब कुछ। सब कुछ पैसा नहीं है भाई, हर चीज का मोल होना चाहिए। किसी एक बच्चा की भी तो, कोई मिनिस्टर का बेटा भी आया था नी प्रोटेस्ट में, उसकी वीडियो भी हुई थी। बोले कि वो जो 30 बच्चे मरे हैं, बोले कि मैं समझ लूंगा मेरा बच्चा मर गया, 31 बच्चे चले गए उसमें। हाँ, 31वां मैं मर जाऊंगा। वो छोड़ आया, अपना बाप ने छोड़ आया बच्चा। देख लो बच्चे कितने समझदार हैं आजकल। बोले पॉलिटिशियंस अपने बच्चों के नहीं होते तो फिर और किसके होंगे? मैंने तो ये थोड़ी देर पहले देखी थी ये वीडियो। मेरा देश म्हान में देखो के के कांड हो रहे, कितना कुछ देख लिया, कितना कुछ देख लिया, कितना कुछ और देखना बाकी है। इस तै तो घोर निंदा हो ही नहीं सकती। बच्चां के गेला इतना करण लाग रहे हैं, इतना मारा पिटाई करण लाग रहे हैं, इतनी गलत जगह मारा है, कुर्ते पाड़ दिए, नू दन्नू हाथा तै नू सूड़ा है, नू सूड़ा है, नू मारा है। हद है भाई, हद है। हाथ कोनी काम दे उनके। बहुत बुरा हाल है, बहुत ही बुरा हाल। सब तरफ तै समर्थन है। समर्थन हो रहा है भाई, हमारी तरफ से भी पूरा समर्थन। और भाई, इब तो देश का कोना कोना तै समर्थन आ रहा है। हरियाणा, राजस्थान, पंजाब, सारा उमड़ पड़या जंतर मंतर पे, सबका समर्थन हो रहा है भाई। हमारा समर्थन गेला है, बालकां के गेला है। और वो भी तो है, पुलिस वगैरह के भी तो वो बिना बैज के वो कुछ लोग छोड़ रखे हैं जो बच्चा ने पिटे हैं। आंसू गैस के गोले छोड़ दिए, बुरा हाल बना दिया। जमा नू पड़े हैं, आंख्यां ना मीच मीच के नू लिकड़े होड़ ता इतना। आंसू गैस के गोला किसी एक का हाथ पे लग गया, उस पर नू पड़ा, उसने नू हाथ अड़ाया होगा मुंह का आगे, वो हाथ पूरा उसका वो नू जल गया। हाँ, मुंह पर को भी रो और बुरा हाल बना रखा है। ऐसा नहीं करना चाहिए, इतना नहीं करना चाहिए भाई। जो कोई गलत काम करे उनका अगेंस्ट तो ये गवर्नमेंट कोई एक्शन लेवे कोनी, और जो सही मुद्दा होगा उसका उनने पीटेंगे। ये तो कोई गलती ही कोनी थी इनकी तो। इन्हें तो पूरा बढ़ावे हैं, भड़का दिए, मार मार के नर और जमा भड़का दिए। कुकर पर तल्ले दे न्यू, किसी की हाँ, वो बैरिकेड वगैरह पर को नू गेर दे। नाड़ टूटो, कुछ भी हो, नाड़, बांह, टांग टूट गई, घणखरा की तो एक एक नू चार चार जने ठा ठा के ले जे, नू घिसरांदे ले जे, घिसेट घिसेट के ना कपड़े पाड़ दिए, खाल छिल गई, कितनी बुरी हालत कर रखी है, बहुत बुरी हालत कर रखी है भाई, देश की बहुत बुरी हालत होगी, हद होगी, तो बहुत ही हद होगी। कम से कम आवाज उठानी चाहिए भाई मिलके ना। इनकलाब जिंदाबाद। भारत माता की जय हो। हाँ, बस ये नारे होने चाहिए भाई, गूंजना चाहिए। और तो और एक रील में देखा मैंने, भगत सिंह की फोटो ले रही और रो है, और छोरा जमा ई इतना कसूता रो है, बोले मेरा हाथ में तै खोस के नू पटक दी, शीशे शीशे टूट गए उसके जमा। इतना रो था भगत सिंह की फोटो खातर वो छोरा। बहुत बुरा हाल मचा रखा है। फिर वो तो है, कम से कम बात रखण का तो मौका देना चाहिए इनते पार्लियामेंट वगैरह में। कड़े देवे हैं, नुए तो किसाना की दुर्गति करी, न्यूए छात्रा की दुर्गति करी। किसाना बिना भी कुछ नहीं है, छात्रा बिना भी कुछ नहीं। पर जुकर और न्यू देख्या जाओ तो पुलिस का कंपैरिजन में ओड़े बच्चे या लोग बहुत ज्यादा है, तो वो उनने भी तो रोक सके पुलिस आला ने मारण ते। रिस्पेक्ट करे हैं, वर्दी की रिस्पेक्ट होवे है। सारे समझदार हैं आजकल के बच्चे। के होया एक आधा उधड़ंगबाजी आला हो, नहीं फिर पुलिस आला ने भी तो बच्चा की रिस्पेक्ट करनी चाहिए, वो तो दोनों तरफ तो होना चाहिए। वो करे जाओगे तो। उनते तो नहीं, उनकी के हिम्मत न्यू मार दे, उनते तो वही दे रखा है। ऑर्डर तो मिलते हैं। ऑर्डर मिले उनने तो, वे भी बेचारे वो है, लाचार हैं, उनने भी हुक्म मानना पड़े है, वफादारी निभानी पड़े है हर किसी ने। जय जवान जय किसान भाई। जवान फिर पॉलिटिशियंस वफादारी क्यां तो कोनी निभाते? कोनी निभाते। उनने भी तो निभानी चाहिए। वो तो पावरफुल है, पावर है उनमें तो। और राहुल गांधी ने भी ठा लेगे, रील देखी मैंने थोड़ी बार पहले। किसे ने भी ठा सके राहुल घसीट के लेके गए हैं जमा। जमा न्यू पड़्या था, न्यू उठा के ले गए हैं जमा न्यू। एकदम न्यू लेट्या करे नी धरती में, न्यू आपने भी देखी होगी। हाँ, एकदम घसीट के लेके गए, देखी है। इतने बड़े बड़े लोगां ने ठा सके तो बालकां की के हिम्मत होगी, बेचारे की हैसियत होगी, क्या हाल होगा उनका? फिर क्या हाल मचा रख्या बालकां का? गलत है नहीं तो। मार मार के ना जमा कचूम्बर काट रख्या है, और के करेंगे इस तरह? इतने बड़े लीडरां की कोन सुणदे तो आम पब्लिक की के सुणदे होंगे, तो के होगा? माड़ा ही हालात है, बहुत बुरा हालात है। बहुत बुरा हाल। बेरा नी के के देखना रह गया जिंदगी में भाई, सब कुछ देख लिया पिछले कई सालां तो देखा है। सबसे अपील है भाई, सारे प्रोटेस्ट का समर्थन करो बच्चों का, बच्चों के साथ खड़े हो सारे। और जय जवान जय किसान करो भाई, आपां तो यही करां हां। जय जवान जय किसान, भारत माता की जय हो। हाँ, सीमा पर जवान है, खेतों में किसान है, ना जवाना बिना कुछ, ना किसाना बिना कुछ। और देश के भविष्य है ये, जो पढ़े लिखे हैं, इन बिना तो जमा ए कोनी कुछ, क्योंकि यही चलावेंगे अपना देश। आगे बच्चे पढ़ेंगे लिखेंगे, इनके कंधा पर जिम्मेवारी है देश की। और भाई, देश का एक बहुत बड़े साइंटिस्ट आदरणीय सोनम वांगचुक जिस दिन से भूख हड़ताल पे है, सरकार उसकी भी कोन सुणदी। और एक टाइम था 84 में स्वर्गीय इंदिरा गांधी जी प्रधानमंत्री थी देश की, खुद लद्दाख जाके उनका अनशन तुड़ा के आई थी। उनके बारे में भी सोचना चाहिए सरकार को। उनके दिगर और शीघ्र स्वास्थ्य की कामना करते हैं, वो जल्दी ठीक हो और उनकी मांग मान ली जाए। 8 किलो वेट कम हो गया। 10 किलो हो गया। 10 किलो हो गया। 8 किलो तो पहले हो गया था। और ये तो हॉस्पिटल में है नी। मेदांता रेफर कर दिया, सुना है, बेरा नी सच्चाई है झूठ है। देखो भाई, इतने बड़े बड़े महान हस्ती का नी होए तो छोटे मोटे अपने वर्गे तो के हैं, आपां तो कीड़े मकोड़े हैं इनका आगे। कितने अवार्ड दिवाए हैं, कितने मेडल लिए हैं ना, कितनी चीजें बनाई है हर किसी खातर। पानी पहुंचा दिया था नी, बर्फ बना के नकल पहुंचा था। लद्दाख के लोग, लद्दाख के लोगों खातर देख ले। और कितने वो तो फौजियां खातर टेंट बना रखा सर्दी में, वो सोलर सिस्टम तो गर्म रहेगा। हाँ, वो बनाया, कितना काम करया है, उसके नहीं हुई तो सरकार और किसकी होगी? कितने मेडल जीत रखे हैं ना।